चिन्हई देलु यही तो कालिया कांच मालिया काली बाजुथिला बंसी आज बिना खंडे बजाइना दंडे भिक्षा मागी मागी जाउची मौसा ये कालिया जोगी मोरलो मौसा ए कालिया जोगी मौसा मो आनंदे बजंती बीणा महुर चाली तंकर हेला नाथे से झियो जहा जहा कहला से लक्षण तमटे अछि ना नाही ना तो बाबा नहीं से लक्षण मोठे नहीं कहलो ताले कहलो कहूची और कहां रे नारी चले तिरी तिरी कथा कहे केडे मजा रे पवन को पासा बांधुची बोलुची साग मुळु अछि मजा रे बाबा हां केउंदे सारा ए नारी रे बाबा केउंदे सारा ए नारी कथा कहूथाए देखाई करी हे बाबा मते चिली दिला परी हे बाबा हेलो झियो हो मौसा तो नाथे कहछन हम तो सन्यासी लोक हमर स्त्री कोन हबो तू काहे हमको मिछरे एमती हैरान करजु कहलु मु कोडे मिछ कहली आउ मु सिना ताको बाहाई जिबरा सतरे सतरे कहलु तार कोन प्रमाण रखि ए मली गछ रस देउथिली जोगी कथा मोर मन रे पड़नते मरिबा को दूर कली मौसा कथा सुनी जाए मरिलो मौसा कथा सुनी जाए मौसा मो कथा कहूथाए देखाई करी मते न चिन्हिला परी मौसा अरे नाथे से झियो कहिया कथा कोन की कहला मयंक सागरे बाहाई की घर संसार करजी से जेते अचिन हाले मुगा छाड़ देई तांको ताला मु उत्तर दउची कहले ताले कह साड़ियो बाउंस पाती छड़ाइली हौ से पाती र अंति नाही की हौ काली रात रे एतला दतिला आजला जगला काहे के ए बाबा की बेगला जाते झिलुआ बड़ा की बेगला जाते झिलुआ हेलो झियो हो मौसा नाथे कहिया कथा कोन की तम घरे कोन कळी अनिष्ट हेलो तू रागी ऋषि के आस्तले हरी अच्छा से तो तते हाथ धरि की भिड़िले तू अमान्य हे के पळे आसलु कहलु से केते हाथ धरि भिड़िथिले हम कोन पळे अच्छा कोन एंती घटना हला सामान्य कथा का पाई मो सामान्य कथाटा पे ए नाथे ए घरे एंती केते कोन हे जाउची तमे सामान्य कथा को ताको आड़ छाड़ करके तड़ी देले से कार हबो कहलो बाबा मु तो तुम प्रथम राष्ट्र कहछि मु आ जन्म ब्रह्मचारी गछर छाय छले मोर छाय नै तमर छाय नै ताले मु केते आगु विवाह कर अच्छा इसे झियोटा ताले किए से झियो के मु दाउ चिन्ह नै चिन्हि न ना ना बाबा अच्छा हर झियो भलो की चिन्हि देलु भलो कि ना चिन्हि दे हां हां अड़ बाई एते अड़ छड़ काहे पाई कुला डटा कर मुहटे अरे सोरिसटा कर लाज नाही मौसा मो घर द्वार छड़ा इलालो मौसा घर द्वार छड़ा इला मौसा मो गोड़र अलता मुंडे नाइला तो काहे पाई गला मौसा
ନାଥେ ଏ କଣ ଆଗ ତମକୁ ଆଗ୍ରହ ଲାଗୁଥିଲା ବାହା ହେଇ ପଇଲ ପୋଷିବାକୁ ବଳ ନ ପାଇବାରୁ ଛାଡିକି ପଳଉଛ ଆଉ ନା ନା ଭାଇ ଏଟା ମିଛ କଥା ଏଇଟା ଉତ୍ତର ଦଉଛି କହିଲ ତାହେଲେ ତହିରେ ଯାଉଛି ନା ସାତ ଖଣ୍ଡ ଆଉ ତହିରେ ଯାଉଛି ନିଆ ହୁଳା ସତେ ଆଗେ ଶଶା ବସା କଲା ବଳି ଥଟ୍ଟା କରୁଅଛି ଝୁଳୁ ଝୁଳା ଏ ବାବା ହଁ ନୂଆ ଜନ୍ମତପ ଶାଢୀ ହେ ବାବା ନୂଆ ଜନ୍ମତପ ଶାଢୀ ଭକ୍ତ ଭିକ୍ଷା ଗ୍ରାମେ ମାଗିଲି ଅଙ୍ଗେ ବଳି ଦିଏ କାଳି ହେ ବାବା ହ୍ୟାଲୋ ଝିଅ ହଁ ମଉସା ସେ ନାଥେ ପୁରା ବିରକ୍ତିଆ ହେଇଗଲେଣି ସେ କହିଲେ ତ ଆମେ ତ ସନ୍ନ୍ୟାସୀ ଲୋକ ଭିକ୍ଷାବୃତ୍ତି କରିକି ଚଳିବୁ ଆମେ କେବେ କୋଉଠି ବାହା ହେଇଥିଲୁ ଯେ ସେ ଝିଅ ଆମ ପଛରେ ଲାଗିଛି ଆଚ୍ଛା କଣ ସିଏ କଣ ରୂପ ଗୁଣ ସୁନ୍ଦର ହେଇଛନ୍ତି ତା ପଛରେ ଗୋଡେଇଛୁ ନା ସତ କଣ ଅଛି ପ୍ରମାଣ ସେ ପରା ମତେ ବାହାଇଛନ୍ତି ବାହା ହେଇଛନ୍ତି ତୁ କଣ ପ୍ରମାଣ ରଖିଛୁ ସବୁ ରଖିଛି ଗୋଟି ଗୋଟି କରି ଶୁଣେ କହିଲୁ ଆରେ ଗାତୁଆ ମୁଷାଡା ବାତୁଳ ହୋଇଲେ ବିରାଡି ବୈଦ ହୋଇ ମନକୁ ମନାଇ ଯେତେ କହିଲେ ତାଉକେ ବଳଦ ଯାଇ ମଉସା ହଁ। ଏ ବଣ୍ଡ ତପସି ଅଟେଲ ମଉସା ଏ ବଣ୍ଡ ବସି ଅଟେ ମଉସା ମ ହଁ। ତାର ଅଙ୍ଗକୁ ସାଜିଛି ସନ୍ନ୍ୟାସୀ ବେଶ କପଟ ପୁରିଛି ବେଟେ ମାଉସାର ଭାଇ ନାଥେ ତମେ ଗୋଟିଏ ଭଣ୍ଡ ବାବା ଆଉ ନା ନା ବାବା ମୁଁ ଭଣ୍ଡ ବାବା ନୁହଁ ଏ ଝିଅ କୋଉ ଭଣ୍ଡ କହିଲୁ କୋଉ ଭଣ୍ଡ ଏ ସାରଥି ବଣ୍ଡ ସାରଥି ଭଣ୍ଡ ଆଉ ସବୁ ଧରା ପଇଲେ ସେ ସବୁ ଯାଇକି ଜେଲରେ ବସିବ ଆଉ ଜଣା ପଡିଗଲାଣି ଆଉ ଆଜ୍ଞା ହଁ ତାହେଲେ ମୁଁ ଗୋଟେ ପଦ କହୁଛି ହଁ ଯଦିଟା ମିଛ ହେଇଥିବ ତାହେଲେ ମୁଁ ଦେବି ଆଚ୍ଛା କହିଲେ ତାହେଲେ ମୁଁ କହୁଛି ହଁ ତାହେଲେ ଅତି ସରୁ ସରୁ ସାରୁ ପତ୍ର ଆଉ କଇଁଆ ଗଛର ଫୁଲା ପରି ସତେ ଆଉ ବାଇଗଣ ଗଛେ ବାଇ ଢକ ପଡେ ଏ କଥାକୁ କିଏ ସତ କରି ଏ ବାବା ହଁ। ଯତିକି ଯୁବତୀ ବିଷ ହେ ବାବା ସତୀ କି ଯୁବତୀ ବିଷ ଏ କଥାକୁ କିଏ ଭରତେ ଯିବ ହେ ବାବା ମିଛେ ମୋ ଠାରେ ଦିଏ ଦୋଷ ହେ ବାବା ହ୍ୟାଲୋ ଝିଅ ହଲୋ ନାଥେ ମଉସା ବିରକ୍ତିଆ ହେଇଗଲେଣି ସେ କହିଲେ ଯଦି ଗାଁ ବାଲା ତମେ ବେଶୀ ବାଧ୍ୟ କରିବ ହଁ ବରଂ ବିଷ ଖାଇଦେବି ସିନା ଆକୁ ନେବିନି ଆଚ୍ଛା ସିଏ ବିଷ ଖାଇକି ମରିଗଲେ ତୋର ଲାଭ କଣ ହବ କହିଲୁ ସେ କିଆ ବିଷ ଖାଇବ ବିରକ୍ତିରେ କିଛି ସେ ଜାଣିନି ତୋ ସକାଶେ ସେ କିଛି କରିପାରିବନି ନାଇଁ ନା କହିଲୁ ତାହେଲେ କହିଲୁ ତାହେଲେ କହୁଛି ଶୁଣେ ଏ ମରିଯାଏ ଗଣ୍ଠି ଧନ ଚନ୍ଦ୍ରବଳି ମନ ହୃଦୟ ଚନ୍ଦନ ପୁରୁଷ ଭାଡୁଆ ଜାତି କି ଶରମ କହିଲେ ମର ମନ ଥାଏ ଫୁଲାଇ ଚାଲତି ଛାତିକି ମଉସା ହଁ। ଏ ପୁରୁଷ ଭାଡୁଆ ଜାତି ଲୋ ମଉସା ପୁରୁଷ ଭାଡୁଆ ଛୁଆ ଜାତି ମଉସା ମ ହଁ ଚନ୍ଦ୍ରବଳି କଥା ମନେ ପଡ଼ିଣ ବିଦାରି ଛୁଆଇ ଛାତି ମାରୁ ଚାଲ ନାଥେ ଟିକେ କଣ ଇଏ ହେଇଗଲାଣି ଥଙ୍ଗ ଥଙ୍ଗିଆ ହେ ନା ନା ବାବା ଆଉ ଆପଣ କିଛି ପଚାରିବେ ନାଇଁ ଭୟ ଭୟ ନା ହେଲାଣି ନା ଭୟ ମୋର ନେଇ ଆଚ୍ଛା। ଆରେ ତୁ କାହା ଯୁବତୀ ଆସିଛୁ ମହାରାଜା କହୁଥାଉ କେତେ ନିନି ଏ ତୋର ବେଶା ପ୍ରକୃତି ନାରୀ ତୁ
अरे नाथे ये जो कहिथलो बाहर को पळेथलो वृंदावन धाम बोली आज्ञा तमे वृंदावन जाय नै सुराट जायथलो हरि बोधे ना ना बस सुराट जाय आसी जे कहूची गला बाहर को जायथलो जे सेठी आउ गोटी रखिछ बोधे आउ को ये कोन करथला उठी पचालो हां ये कोन करथला उठी पचालो कहले ताले तमे जान हां बेस्या पणे ने उदिन काहार जुबा जौवन काहे की मोठारे मन हो जाई के उचुबुदी नाई तू कहा जुबती हेलो झियो हो मौसा आमे सब भाबुजु कोन कहलु हां ए नाथे तो जुआली कांधु नांती आ ये हळ को बोलिबे तू को बिल्लो सारी कहले थेरे से केमिति जुआली कांदेबो से कथा मते जणा हां हां कहले ताले कहले कहती सुने